तो गाइज वही टायर बा देखी है जे सादा एमआरएफ के टायर रखा लाइलून जेकरा में रेडियल ओमनी डाल देवल गईल रहा जिसे पंचर ओमनी कई दिल रहे। देखिए दोबारा रिपेयरिंग कईल जात बा। सिंगल ओमनी डाल देनी है, कट थोड़ा बारह रहे सिंगल ओमनी डाल देनी है, फिर ऊपर से 12 ओमनी डाला जाता डबल 7 नंबर। यार रिपेयरिंग कईल जाता वही टायर बा। टायर वाला भाई से कहे के मतलब बा कि गाय के सिंग गाय में डाला, भैंस के सिंग भैंस में। ई ना कि गाय वाला भैंस में, भैंस वाला गाय में। ये गलत बा। और ड्राइवर लोग से भी बतावत तनी कि मिस्त्री से बढ़िया से पूछ के डलावो, ना तो बिना मतलब के टायर पंचर होता। हई में के हऊ में, हई में के हऊ में मत डलवाओ करा भाई, सही चीज डलवाओ।